माई खइलू खइलू बाबूजी खइला खइला तो माई बाबू से सोना ये खाया खाया अरे तारा सोना के मोना में कस के मुआई माई और तेरा के ले जाकर कोना में कस के मुआई। मोबाइल पर देखे के मिलता भगिना ने किया मामी से कोर्ट मैरिज। 4 लड़के की माँ फुआ को भतीजा लेकर किया शुभ विवाह। मर्द मर्द से बियाह कर लिया। कहाँ जाई ककराई न बुझाता है हरी, कहाँ जाई ककराई न बुझाता है हरी। तो जुगावा देखी दिलवा हमर घबराता है हरी, तो जुगावा देखी दिलवा हमर घबराता है हरी। मैंने पायले जगाई अब तो आ जाओ आ जाए, मैंने पायले जगाई अब तो आ जाओ मेरे साथ में कोई बता उसे अरे जियो देखिए नो मानी चाहे मत मानी ले लो। देखिए फिर कलाकार मीना जी इस लाखों लाखों रुपया पुरस्कार हमारा कलाकार के दिल बनी। शुभकामना बा मीना जी जहाँ रही स्वस्थ मस्त रही ना जी। देखी मानी चाहे मत मानी शहर से एडवांस देहात हो गई बा। देहात के हमार देहात इतना एडवांस ना रहो। ई देहात के एडवांस के बनवले बा देखी फिर हमार भैया 1 मुट्ठा रुपया दिले बनी। अरे और मुट्ठी भर देनी। हाँ 1 मुट्ठा रुपया आई। हम बार बार वंदन अभिनंदन राउत जय जयकार करतनी। देखी तो फिर यहाँ के पैसा देनी भैया हमार बार बार वंदन अभिनंदन बा। देहात के एडवांस के बनावल हो एक बीता के यंत्र है मोबाइल। यह देहात के एडवांस बनौले बा। हालांकि मोबाइल बाउर चीज नहीं है, एकरा के बनावे वाला बड़ा दिमाग लगा के बनौलस कि एकर सदुपयोग होई, लेकिन एकर दुरुपयोग एकर मिस यूज एकरा के बाउर बनौले। ई ऐसन चीज बा महाराज जी मोबाइल एमे जवन छू देब तवने भेजे लगी। भजन छू ना तो 1 से काल देवी देवता के भजन भेजे लगी। प्रवचन छू दो 1 से काल बाबा लोग के प्रवचन भेजे लगी। जहाँ गजन छुअ अस न गजन भेजी जे दिमाग के नौ से फाड़ दी। ई चीज हम देखो तनी के देहात में 80% मेहरारू लोग गोदी में लड़का के देखता। एक दिन एगो मेहरारू के डॉक्टर हम कह के महाराज बीमारिया काहे लड़कवा के देले बन जान तनी मौगी का कहतिया ए बाबा ई गेम नु खेलता एकर गेमवा नहीं खेली म एगो पबजी गेम आई रहलो कतना लड़का गेम खेल के मर गइल जगह पागल कुकुर काट लेला आ लोग पगला के मरल होंगे मामा पगला के मुअल। हम हाथ जोड़ के कहो गार्जियन लोग से अपना घर पर हमेशा निगरानी रखे। अपना बबुआ बबनी के हाथ में 50,000 के मोबाइल ना देके 10 रुपए के हनुमान चालीसा मार्केट में मिलता ले आके अपना बेटा बेटी के दी आ कहीं कि रहते सत्य सनातनी हईस तोरा कम से कम हनुमान चालीसा याद होके के चाहिए। हर सनातनी लड़का के लड़की के गायत्री मंत्र याद होके के चाहिए, लेकिन गलती गार्जियन के बाद 50,000 के मोबाइल दिया जाता 10 रुपए के हनुमान चालीसा लेके दिया। यह कारण हावे वाला पीढ़ी संस्कार भी विहीन भइल जाता। शाहरुख खान हीरो के नाम सुन ले बनी नु का कमी बा नाम के धन के शोहरत के और ओकर बेटा ड्रग्स लेत में पकड़ाई रहे। अजय देवगन के बेटी जेकर माई हीरोइन काजोल और ओकर बेटी जाके बियर बार में बियर मार के वो करत रहे। का हो जिंदगी वो फिल्म बनावे में रह गइल लो बाल बच्चा के संस्कार ना दिया बाल बच्चा संस्कार विहीन हो गए। यही से कहले बानी कि लइका लइकी बियर बार में जाके मारे
मन बुझे बड़का बड़का हस्ती तो गस्ती कतनो पुलिस लगावे ना रोकाता ए हरी तो जुगावा देखी दिलवा हमरो घबराता ए हरी यही ठैया गुली हमने के यहाँ छठ तो ढेर होला लेकिन सबका घरे एक एगो छठ होला कत की छठ आ छठ में केहू गार्जियन कह दे कि छठ में ओकरा घर के लइका फइका छठ में गार्जियन के पसंद से कपड़ा पहनले हैं केहू के घर के लइका फइका गार्जियन के पसंद से छठवा में कपड़ा पहनले नाए हमार बाबू का है इहो बिगड़ले बा मोबाइल एमे ऑनलाइन शॉपिंग सिस्टम हो गई आई मीशो हो आई फ्लिपकार्ट हो अमेज़न हो लइका लइकी दिन भर पसंद करत तरह सो आ टूप दे दाबा तरह सो फूक दे घर चली आवता हमारा जी हमनियो के छठ भी अरे रामवा हम लइका रहनी नो तो मेरा संस्कार रहे छठ के बाजार करे हमार बाबूजी ना हमार बड़का बाबूजी यस ए बेरा के त लइका लोग कपड़ा के नामो ना जानत होई ना पहले वो लाठा के कपड़ा आवे लाठा के हमार बड़का बाबू थाना में किन ले आवस आ दर्जी के दिया जा आ जा घर भर के लइका लइकी बूढ़ जवान सब करे के में के कपड़ा सिया आऊ कपड़ा पहन के जब छठ घाटे जाई सो बिना चिन्हा जाई सो फलानवा के घर के हो ना जी आई मेरा लइकन के 5-5 हजार 8-8 हजार एक सीट कपड़ा एगो लइका के किने में लागत आई हो जाके छठ घाट में मुंह फुलौल कह रे अरे मम्मी जी कहीं हो जावे का ये डाब दे हुए आहा त नया मॉडल के कपड़ा वाला गांव के पहिरो नया मॉडल के कपड़ा वाला गांव के पहिरो आधा से कम तोप के राखो संसद उघारी आधा से कम तोप के राखो संसद उघारी आ दुनियादारी में अबे करे के गिनाता है दुनियादारी में अबे करे के गिनाता तो जुगावा देखी दिलवा हमरो घबराता लइका लोग के केस कटाता सैलून में लड़की लोग के केस कटाता ब्यूटी पार्लर ना जी हां जी आई महाराज जी हमनियो के केस कटाई कहां बा हमनी के केस जानता नहीं कहां कटाइल बा कहां बा इटालियन सैलून इटालियन ईंटा पर बैठा के हां अमोलिया में पानी लेके हम छोट रहने लो हां हमरा के एगो संकट ठाकुर हजाम रह पुरनिया जानतनी उ हमार केसिया के कटले बड़े केंगा आवस तो हम मुड़िया धल ले आ दोनों ठेहुन के पीछे जात देश आ जात के कोंची भीड़ा के कचक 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 आतना नीचे से उठावे लो जे धान के बिया ऊपर आवे में 3 महीना लग जा ना जी हां जी ओहे में ठेहुन में जोतले बाड़े आ लुंगी में नेटा पोटा लार चुअता मजाल हो जे कि न हो लइका मुड़ी हिला दे जहां हिलौला की कोंची सही ते के हली मारे लो कटा कातना लइका तो बिखिया होखो हजाम के जांघे में दांते काटलो
हई त कोन वाला हजाम के जांग के ऊपरे काट के हाँ आ उनकरे लुंगी ओढ़ कोई में गलगलात रहले गलगलात नानू रहले पेक पेकात रहले आजा मुड़िया इनकर छोड़ते ना रहले ना जी ध्यान देवे के बा हमने के केस कटा जाओ न तो बड़की माई डेहड़ी खोल के पाभर धान दे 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 आ उहे धनवा दे दी सो हमने के केस कटाई हो हो गए ए बेर 100 रुपया लइकन के केस कटाई लागता हाँ हेने से साफ साफ हेनहू से साफ साफ हेनहू से साफ साफ आ साफका में दाढ़ी घिंचवावता रे सो तो ब्यूटी पार्लर में अब जाके केस कटावल जाता अरे ब्यूटी पार्लर में अब जाके नया नया स्टाइल के मॉडलाइज कहल जाता नया नया स्टाइल के मॉडलाइज कहल जाता अन्ना सहाता तो ई गाना में गवाता ए हरी तो जुगावा दे दिलवा हमरो घबराता ए हरी देखिए ये बेरा के समय में हमने के सब सुख सब समृद्धि मिलल बा लेकिन हमने के जन पुरनिया लोग संस्कार दे गइल संस्कार हमने के लगे नहीं ना हाजी आई है कमी बा जे हमने के सारा गजन होता होता देखिए लड़का लड़की के यह संस्कार हो हाँ इस संसार में माता पिता के खूब सेवा करें